बस गे, रच गे, छप गे दिल मा तोरे चेहरा, तहीं मोर आशिकी, तहीं मोर आशिकी। हमर बीच में हवे रजनीश झांझी जी, गोठ बात करबो तहीं मोर आशिकी फिल्म के बारे में। तो बिल्कुल आप मन बने रहू हमर इंटरव्यू में, हमर गोठ बात में। सर, आप मन आज भव्य मीटअप रखे हो, देखत हन लोगन मन बहुत पहुंचे हुए हैं, का कहना चाहू एखर लिए? तो सबले पहली मैं तो सबसे पहली मतलब ये देख के, पब्लिक के जो मया दुलार है वो देख के बहुत हैरान भी हूँ, सरप्राइज भी हूँ। और ये संकेत है कि ये फिल्म सफल होही, काबर कि इतना ज़्यादा संख्या में जितना यूट्यूबर्स और इन्फ्लुएंसर मन आए हैं और बहुत मया दुलार दे हैं और कार्यक्रम बहुत सक्सेस हुए हैं। अभी भी चलत है, मतलब मनखे मन छोड़न नहीं हमर के। हाँ, बिल्कुल छोड़े। देखत हन ना, आप सबो झन ला घेर लेवत हे, सेल्फी लेवत हे। और ये फिल्म के जैसे बात करबो, तहीं मोर आशिकी, का कुछ खास देखे बर मिली? आप मन तो बहुत सारा छत्तीसगढ़ी फिल्म में काम करे हो, एमे का खास रही हमर दर्शक मन बर? तहीं मोर आशिकी एक टिपिकल लव स्टोरी नो है। लव स्टोरी तो है, रोमांटिक मूवी है, बट ये फैमिली ड्रामा के साथ में है। ये एक फ्यूजन है और टेक्निकली बहुत हाई है, क्योंकि हमर डीओपी भी जो है बॉलीवुड के डीओपी है, जोन अजय देवगन जी के रुद्रा फिल्म भी डीओपी के काम करे रहिस हे रुद्रा में, और मुजफ्फरपुर 3 आए हैं, ओमा भी डीओपी के काम करे है। वही जो डीओपी है, कुणाल कदम जी, वो हमर फिल्म के भी डीओपी है। त कमाल के काम हुए है, जबरदस्त एंगल लगे। हमर डायरेक्टर अभिषेक सिंह जी बहुत फिनिश और आज तक के ओकर बेस्ट काम करे है यहाँ पे। तो ये फिल्म मोला लगता है कि अच्छा करके जाही, क्योंकि टेक्निकली भी बहुत स्ट्रांग है। जी, आप मन कौन से किरदार में दिखने वाला है ये बार? मोर किरदार तो वैसे बोला जाए तो नेगेटिव शेड है, पर आप ला बिल्कुल कल क्लाइमेक्स में आके सरप्राइज मिली। ये मैं रिवील नहीं करूँ, काबर कि आप नहीं तो 6 सितंबर के सिनेमा हॉल में नहीं आऊ, तो सिनेमा हॉल में आना है, फिल्म ला देखना है, तब आप ला असली पता लगी कि मोर किरदार का है। फिल्म के ट्रेलर रिलीज होए हे, गाना मन भी काफी चलत हे सर, का बोलना चाहू? ट्रेलर ला बहुत पसंद करत हे, गाना मन ला बहुत पसंद करत दर्शक मन। बहुत जबरदस्त। सुनील सोनी जी जो है संगीत दे है और हमर तीन गाना बहुत कम समय में मिलियन पार कर गए हैं व्यू। तो ये रिस्पॉन्स दिखात हे कि फिल्म ला जरूर अच्छा ओपनिंग मिलही। तो मोला लगथे कि आप सबके ऐसी मया दुलार रही तो हमन अच्छा ही करके जाबो। जी, बहुत बहुत शुभकामना है सर आप मन ला, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद और बहुत बहुत धन्यवाद मोर मितान चैनल के। बहुत दिन से हमन मिलना चाहत रहेन, आज मिल गए। जी। हमर छत्तीसगढ़ के जाने माने कलाकार उपासना वैष्णव जी हवे, गोठ बात करबो ये फिल्म में का कुछ भूमिका में नजर आने वाला है, जानथन हमन ह। सबले पहली तो आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में और भव्य मीटअप करात हो, तेखर लिए आप मन ला बधाई है। मोर मितान चैनल ला बहुत बहुत धन्यवाद। जब भी हमर कोई पिक्चर बनथे त आथे, थोकन देरी में आहे, कोई बात नहीं, लड़ सकथो कल्ली में है, लेकिन आहे जरूर, देर हो जाती है। दूसर फिल्म में गे रही। हाँ, एहू दूसर में गे रहिस होही, मोरे कस एहू फंस गे लगथे। मैं तो एकदम फंस गे हूँ जी। काली एक ठन पिक्चर लगिस हे, परन दिन 30 तारीख के, अब 6 तारीख के एक ठन, 15 तारीख के एक ठन, अउ यहू मन तो एक के साथ करथे गा, बड़ा फसौला हो जाथे। अउ खाली रहिबे त खाली च रहिबे। तो ऐसे हरे तो हमर पिक्चर लगत हे तही मोर आशिकी संगवारी हो। अउ ये फिल्म आप मन ला देख के ऐसे लगत हे कि तही मोर आशिकी मतलब एक लव स्टोरी, पर ऐसे नहीं, फैमिली ड्रामा है पूरा का बॉम्बो पैकेज काय किथे का, किसने किथे? बोला, आप मन ज्यादा जानो भाई, बड़े कलाकार हो। अरे हम छत्तीसगढ़िया आदमी काला जानबो का? त का कॉम्बो कथे का, बॉम्बो किथे नहीं जानते, इसने पैकेज का। हाँ, हाँ। तो इसने सब कुछ है एमे। कॉम्बो पैकेज। एमे फाइट है, ड्रामा है, एक्शन है और फैमिली ड्रामा है चूंकि। और मोर अच्छा पॉजिटिव रोल है, कला घट के कैरेक्टर है, हर बार निगेटिव में आथों तो अभी थोड़ा थोड़ा पॉजिटिव करत हों। लोगन मन अब्बड़ गारी दे गा, काला बताऊं, गारी खा खा के दुबरा गे रहेंव, अभी तो पॉजिटिव करे हों तो मोटाना शुरू करे हों। अच्छा। हाँ, तब आशीर्वाद देत गा, नहीं तो झगड़हीन झगड़हीन के करव त अब्बड़ गारी देना, गारी दे, मतलब दुबरा गे रहेंव। खाए पिए ल घलोक नहीं मिले गा? तो काला मिली खाए पिए ला, त अभी अच्छा अच्छा ले रोल करत हों थोड़ा, त सब बने बने आशीर्वाद देथे, त ये थोकन मोट डांट होवत हों। मीटअप में आप कुछ खा पिए हो कि नहीं यहाँ? अभी खाए हैं जी, असल में आज हमन दू तीन ठन जगह मीटिंग रहिस हे, वहाँ दू तीन ठन न्यूज़ में गए रहेन आज, त नहीं आएन, अब खाला खा सकते हैं, तब देखें, तब अभी खाए हैं, तब मुंह कान कैसे हो गए, लिचुक ले नानकुन। अब 2 दिन बाद फिर हमर तीजा के उपास, अब वो दिन कैसे करबो, तेला सोचत हन रे भाई, तीजा उपास के दिन लगा। नहीं रिलीज होवत का यहाँ? हाँ, तो ओकर सेती कहात हों, उपास के दिन रिलीज होवत हे, तो घर में से कटाहूँ, अउ देख, उपास धस के ककरो चारी चुगरी नहीं करना चाहिए। तेकर ले बढ़िया ऑप्शन है, जाके पिक्चर ला देखो। देखो भाई, हाँ। है नहीं, 3 घंटा टाइम पास हो जाए। चारी चुगली से दूर, टाइम घलो पास हो जी, 3 घंटा बढ़िया। तो बड़े पारिवारिक पिक्चर है, जोरदार बढ़िया देखो। अउ शायद महिला मन बर पहला शो में कुछ कुछ गिफ्ट ऑफर भी रखत हे हमर प्रोड्यूसर मन ह, तो ओकर लाभ आप मन उठा सकते हो, लेकिन टिकट लेके जाहू तब। ऐसे नहीं कि चैनल वाले के कैसे चल दो तो ओमन ला नहीं मिले। हाँ। टिकट लेबो भाई। हाँ, टिकट लेबे त मिल, तो लुगरा मिली, लुगरा धरबे नहीं। बता। अपन बाई बर। नहीं, तो धरबे त पहिने लगही, सोच ले। बाई पहिन। बाई, नहीं तो बाई ल धर के आबे। हाँ, नहीं। बाई ल धर के आबे, तो एक के साथ एक फ्री, तब पाबे, है नहीं का? तो बहुत अच्छा पिक्चर बने संगवारी हो। लक्षित भी बहुत बड़ा रोल करे, एल्सा भी है। अब हीरो के माँ के कैरेक्टर है, जैसे हमेशा करथों मैं ह। तो बस यही निवेदन है, हमेशा यही निवेदन करथन, हमर छत्तीसगढ़ी फिल्म, बोली भाखा के फिल्म ला आगे बढ़ाओ, अपन मया दुलार दो, और सब्बो झन 6 तारीख के उपास रहे रहे हमर पिक्चर देखे ला आहू। शुभकामनाएं हैं। और पानी पी तेन ला नहीं बताऊँ, कोनो टाकीज में पी लेहू भीतरी भीतरी। है नहीं का? का बोलना चाहू? अब मैं, हाँ, सॉरी, पकड़ो कि नहीं? अच्छा। हाँ, जय जोहार संगवारी हो। अब ये ह मोर समधिन हे, हमन पिक्चर में दोनों झन समधिन बने हन। अब मैं हीरोइन के माँ हूँ। अब पिक्चर ह बहुत अच्छा पिक्चर बने हे। तो सब तो जाना तो बता चुकिस हमर समधिन ह कि तीजा के दिन आना हे, 6 तारीख को पिक्चर हमर लगत हे। अउ ओमा कुछ अउ अच्छा अच्छा रखे गए हमर प्रोड्यूसर जी मन, तो ओकरो भी फायदा उठावे। भाई जी, बहुत बहुत धन्यवाद आप मन के गोठ बात करे हो और शुभकामनाएं आप मन ला नवा thank you, thank you, धन्यवाद। आप मन सब झन आवा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो बिल्कुल बने रहो हमारे ये वीडियो में, अउ गोठ बात करबो बाकी कलाकार मन के संग में। संगवारी हो, तही मोर आशिकी फिल्म के स्टार कास्ट लक्षित झांझी जी और एल्सा घोष जी हमारे बीच में हवे और गोठ बात करथन हमन ह। सबले पहली तो आप मन ला बहुत बहुत बधाई है और शुभकामना है, आप मन के नवा फिल्म रिलीज होत है तही मोर आशिकी 6 तारीख के, खाली शुभकामना है आप मन ला। बधाई। धन्यवाद, धन्यवाद। संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बढ़िया लगत है मोर मितान में आके, और हमारी बहुत ही खूबसूरत मोर और एल्सा के बहुत ही बेहतरीन फिल्म अवैया है, जेकर नाम है तही मोर आशिकी, ओम और खुशबू के कहानी है। जी, बिल्कुल। तो ये फिल्म के कहानी के बारे में हमन बात करबो तो कैसन टाइप के कहानी रही, का कुछ खास देखे बर मिली ये फिल्म में? नॉर्मल मया के कहानी नो है, जिद और जुनून से भरे हुए मया के कहानी है। मया के नहीं, आशिकी के कहानी है। हाँ। और नॉर्मल ऐसे हंसता खेलता वाला मया नो है, एकदम एरोगेंट और अहंकार वाले मया है। तो मतलब प्यार चाहे तो क्या कुछ नहीं हो सकता, प्यार से ही आबादी, प्यार से ही बर्बादी, प्यार में इंसान क्या कुछ नहीं कर सकता, कौन सी हदें पार नहीं कर सकता, उसी के इर्द गिर्द हमारी स्टोरी और साथ में और भी मिर्च मसाला अपन ऐड किए उस स्टोरी में। जो उम्मीद है, मेरे और लक्षित की पहली जोड़ी आ रही है, फ्रेश पेयर आ रही है, तो काफ़ी एक्साइटमेंट है। काबर के एग्जाम तो अपन दे डारे हस और रिजल्ट की बारी अब 6 सितंबर के। तो उम्मीद करती हूँ आप मन ला बहुत बहुत अच्छा लगे फिल्म तही मोर आशिकी। अपन आओ, वो दिन तो तीजा भी हरे, तो जल्दी से फास्ट। हाँ। झारा झारा नहीं होता है। जी, मीटअप रखे हो, मीटअप ला देखत हन, हाँ। बहुत लोगन मन, बहुत इन्फ्लुएंसर मन पहुँचे हुए, का बोलना चाहो आप मन ह? धन्यवाद, दिल से शुक्रिया कि अपन आज मीटअप रखे हो रायपुर में और इतने झन आए हो आज मीटअप ला अटेंड करे बर, तो thank you, thank you so much अतका मया दुलार दे बर। Thank you. तो सेम टू सेम एकदम 6 सितंबर को आ जाहू, प्रभात टॉकीज में प्रीमियर है। प्रभात टॉकीज में प्रीमियर होवइया है, तो आप सबको झन ला, सबको संगवारी मन ला झारा झारा नहीं होता है। लगभग कतेक टॉकीज में लगही सर ये फिल्म? 50 से 60 के आसपास के प्लानिंग हो गए है, हो सकत है अउ बढ़ी। बढ़ी। बड़ा रिलीज के प्लानिंग चलत है, एकदम ग्रैंड रिलीज के। गाना मन के बात करबो, गाना मन मिलियन में क्रॉस कर चुके हैं और बहुत रील बनत है, ट्रेलर ला भी काफी पसंद करत, का बोलना चाहो आप मन ह? अभी तक फिल्म रिलीज नहीं हुए है और फिल्म के तीन तीन गाना हा 1-1 मिलियन पार हो गए हैं। ट्रेलर घलो बढ़िया जात है, बहुत पॉजिटिव रिस्पॉन्स आत है जनता मन के। अब हो सकत है मोर और एकर जोड़ी बहुत अच्छा लगत है संगवारी मन ला, जनता मन ला, तो उम्मीद करथन मूवी घलो आप मन ला इसने पसंद आही। मैम, जब ये फिल्म के कहानी ला आप मन पढ़े हो तो का सोच के आप मन ये फिल्म ला सेलेक्ट करे हो, का खास लगिस हे कहानी में? प्यार तो हम इंसान के एकदम बेसिक इमोशन आवे, बट प्यार को भी एक अलग अंदाज से दर्शाना पब्लिक तक के। चाहे आप कोई सी भी फिल्म देख लो, हर फिल्म में प्यार तो रहता ही है, बट इस मूवी में प्यार को जिस तरह से आप फर्स्ट से अगर एंड तक भी देखो, जो क्लाइमैक्स भी है, इतना धमाकेदार क्लाइमैक्स है, मैं ऑफ कोर्स रिवील तो नहीं कर सकती, बट वो भी प्यार के इर्द गिर्द ही है। मतलब जैसे कि मैंने बोला, प्यार चाहे तो क्या कुछ नहीं करा सकता है, तो उसको नए अंदाज में दर्शाने का जो ये प्रयास किया गया है, उसी से मैं बहुत ज़्यादा प्रभावित हुई हूँ ये फिल्म को करने के लिए। काफ़ी मेहनत किए हम पूरे टीम मेंबर्स ने, और उम्मीद है जितना मेहनत हम लोग किए हैं, आप लोगों को भी उतना ही ज़्यादा पसंद आए हमारी मेहनत। बिल्कुल, मेहनत आप मन के दिखत है, तभी इतना सुपरहिट हो चुके हैं गाना। हाँ। बिल्कुल, बिल्कुल। सिर्फ हमर मेहनत नहीं है, टीम के मेहनत है, हमर निर्देशक, डायरेक्टर जी के मेहनत है, और सबसे ज़्यादा मेहनत तो भैया हमर निर्माता के है। रोकड़ा दे में सबसे ज़्यादा मेहनत लगथे भाई, जिगरा चाहिए ओकर बर। जिगरा चाहिए, हाँ, और जिगरा चाहिए। एकदम दिल से thank you है हमर निर्माता शुभम गुप्ता जी, गुलशन बघेल जी ला। छत्तीसगढ़ी फिल्म में अतका ओमन इन्वेस्ट करत है, अभी बजट 2 करोड़ पार हो चुके हैं। क्या बात। बहुत बड़ा बात है हमर फिल्म में अतका बड़ा अमाउंट इन्वेस्ट करे बर। बहुत तगड़ा फिल्म बना है मतलब। बने तो है, बने तो बहुत तगड़ा फिल्म है। और आज के डेट में छत्तीसगढ़ में लगभग लगभग सब्बो झन ला मालूम है कि तही मोर आशिकी करके एल्सा अउ लक्षित के फिल्म अवैया है करके। प्रचार प्रसार भी एकदम तगड़ा देखे बर मिला थे। बिल्कुल, एकदम, बिल्कुल। एकदम तगड़ा दिखा कहीं भी कोई कसर हमने नहीं छोड़ी। नहीं छोड़ी है, अपना 100% दे दे हन हमन। आखिरी में एक डायलॉग सुना देते कहात हन आप मन के फिल्म के। जी, जी, जी। वो वाला मार देता हूँ, हाँ। आशिकी वाला। मार। मया करथों तोर से, तही मोर मोहब्बत अउ आशिकी हस। ये दुनिया के कोनो दौलत मोर आशिकी ला नहीं खरीद सके। अउ हमन छत्तीसगढ़िया हो, एक घाव अपन पति के घर आ जाथे ना, सुख हो या दुख, साथ में निभाथन। क्या बात, बहुत बहुत धन्यवाद आप मन के। और संगवारी हो, भुलाहू मत, 6 सितंबर के रिलीज होही तही मोर आशिकी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ठीक। जाने माने सुपरस्टार सिंगर सुनील सोनी जी हवे और तही मोर आशिकी फिल्म में एखर आवाज के जादू खूब चलत हे संगवारी हो, धूम मचा दे हे गाना मन ह तही मोर आशिकी के, आप मन तो सुनते हो। और एखर अलावा एखर मन के सबो गाना ला आप मन ह सुनत हो, पसंद करत हो। तो गोठ बात करबो सर, मीटअप में आप मन आ हो, कैसे लगत हे? सबसे पहले आप सबो झन ला, श्रोता जन ला, जतका मोर बड़े सुनैया मन हे, गुरुजन हे, ओमन ला भी सादर प्रणाम हे। और छत्तीसगढ़ महतारी के खुशबू ला लेके, ओखर महक ला लेके निरंतर मैं कुछ ना कुछ करे के प्रयास करत हूँ। भाई दिलीप जी के मोर मितान चैनल में मोर बात आप सब तक पहुँचत हे। चैनल के माध्यम से ही कहना चाहूँ कि आज के जो मीटअप कार्यक्रम हे तही मोर आशिकी, एमे बतौर अभिनेत्री एल्शा घोष जी, अभिनेता लक्षित झांझी और निर्माता गुलशन बघेल, निर्माता शुभम गुप्ता, इंखर मन के आयोजन रहिस हे। और मैं जब आए तो अभी देखे हूँ कि बहुत खचाखच भीड़ हे। और ये फिल्म के जो गीत संगीत हे, एमे चंद्र प्रकाश भारद्वाज जी के गीत हे और बहुत सुंदर गीत हे। और आप सब ला एक नया बॉलीवुड टच के गाना दे के प्रयास रहिस हे एमे। और लगातार अभी आप मन सुनतेच हो, एसआरके म्यूजिक में ये गीत मन सब रिलीज हो हे, तही मोर आशिकी के। मैं कहना चाहूँ कि कुछ कुछ नया फ्लेवर दे के भी मोला मन लगथे हमेशा कुछ नया करे के। तो मैं शायद ये फिल्म में बतौर कहानी के अनुरूप, जैसे कि मोला एक निर्देशक या निर्माता जैसे मोला बोले हे, उस तरीके के गाना दे के प्रयास करे हूँ मैं। जी, दो लाइन सुना देते हो कहात हन सर, ये गाना, ये फिल्म के जो गाना मन हे, मिलियन मिलियन में व्यूज गए हे, एक आध ठन गाना सुना देते हो कहात हन मैं। बस गे, रच गे, छप गे दिल मा तोरे चेहरा, बस गे, रच गे, छप गे दिल मा तोरे चेहरा, तही मोर आशिकी, तही मोर आशिकी। नैना लड़ गे रे गोरी संग, नैना लड़ गे रे, मोर मन के भाखा राजा तोर धुन मा गावत हे। इही ला कहिथे मया, मोर दिल हा जानत हे, मोर मन के भाखा रानी तोर धुन मा गावत हे। बहुत सुंदर सर, बहुत सुंदर। दर्शक मन ला का बोलना चाहू, 6 तारीख के फिल्म रिलीज होए बर जात हे? 6 सितंबर के पिक्चर हा नवा फ्लेवर लेके आत हे छत्तीसगढ़ में, एक नवा कहानी, नवा अंदाज, नवा प्रस्तुतिकरण हे। और अभिनेता लक्षित झांझी के बहुत ही अच्छा फिल्म हे और आप सबके चहेती एक बहुत ही शानदार नायिका एल्शा घोष जी, जेकर आप सब झन फैन हो। पिछले कई फिल्म में पूरा छत्तीसगढ़ में धूम मचात हे, तो एल्शा घोष जी के ये बहुत ही कमाल के फिल्म हे। आप सब झन आहू, ए फिल्म ला आशीर्वाद दू, अपन मया दुलार दू। बहुत बहुत धन्यवाद सर आप मन के। मोर नाम आंसू डाहिरे हे, मैं मुंगेली जिला के हरौं और सोशल मीडिया प्रमोटर भी हरौं। जी, तो आप मन ये जो मीटअप हे, ओला कैसे पूरा कंप्लीट करे हो, का कुछ तैयारी रहिस हे, कैसे होइस हे, सब चीज ला बताओ। मैं मीटअप की तैयारी 5 दिन पहले से ही करना स्टार्ट कर दे रहे हूँ। शुभम सर के जो सहयोग रहिस हे और हमर सहयोग, सबके सहयोग से मीटअप संपन्न होइस हवय। और मैं यही कहना चाहूँ कि मीटअप बहुत अच्छे से संपन्न होइस हे और मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूँ हमारे फिल्म के प्रोड्यूसर शुभम सर और गुलशन सर, दोनों सर ला। जी, तो वो इसने मीटअप पे पहली हरे कि अउ करवा चुके हो आप? नहीं, नहीं, मैं हमेशा मीटअप कराते रहता हूँ और मुंगेली जिला में रहकर बिलासपुर जिला में अपना मीटअप और रायपुर में मीटअप, सब जगह मीटअप कराता हूँ मैं। ऐसे ना? हाँ। चलो, बढ़िया है भाई, ऐसने आगे बढ़ते रहो आप मन, हाँ। हाँ। अउ का है? अभी 4 तारीख को बिलासपुर में मीटअप हवे। अच्छा, ओकरो तैयारी करत हाँ, हो? ओकरो तैयारी अभी से ही स्टार्ट हो गया हवे। चलो, बढ़िया है भाई, शुभकामनाएं, इसने आगे बढ़त रहो आप मन, हाँ। धन्यवाद। ठीक है संगवारी हो, वीडियो ला आखिरी करथन अब।